चलत बा। अरे वाह, बड़ा ट्रेंड कैले बा ई गीत और हमारे मास्टर साहब उहे गीत के संकेत करत हवन का और तिया कहले बा आहो छान छान बदले छान छान बदले तहरो मिजाज रजऊ उड़न बाज रजऊ होते बाज रजऊ जियो आई भैया हम गायक सूरज यादव सवरिया आज आप सभी लोगन के बीच में सूरज यादव सवरिया ऑफिशियल चैनल के माध्यम से एक और नया बिरहा जात बा और हमें आशा ना पूर्ण विश्वास पाए भैया हो जैसे हमारे हर बिरहा और हर लोकगीत के आप लोग प्यार देला एहू बिरहा के प्यार आशीर्वाद मिली। आई आज ऐसन बिरहा आप लोगन के बीच में लेके आइल बानी जवन घटना पूरे सोशल मीडिया आपके रोआ के रख दिले बा। आई 4 लाइन के भूमिका में कवि के लिखे के पड़ल। जहां जाके कोई भी खुशियां मनाए दिल की तमन्ना निठारती है यारो जहां बहती गंगा यमुना सरस्वती की धारा लगा डूब की जिंदगी सवारती है यारो मगर क्या हुआ इस 25 के कुंभ में कलम चलने से अब डरती है यारो किया मौन कितनों को मौनी अमावस्या लाशों पे लाशें पसरती हैं यारो। आई बिरहा में कभी एगो इतनी बढ़िया गजल का लाइन देले हूँ कि हम तेरे शहर में आए हैं मुसाफिर की तरह लिखे के पड़ल होगा कब क्या कब का होई केहू के कौनो पता ना बा कवि के लेखनी बतावत बा होगा कब क्या जीवन में कोई का जाने कोई समय के भाषा को कोई क्या जाने अरे
इतना बढ़िया लेखनी बतावल गईल कि समय के केहू का जाने, समय कब केकरे सांगे का करा दे। और महाकुंभ में का भइल बा कहानी में कवि के लिखे के पड़ल। हर इंसान में हर इंसान में तो वासना मचलती है, देखो दुनिया में आवाज यह निकलती है। कहीं पर बैजनाथ कहीं मैहर वाली है, कहीं पर बैजनाथ कहीं मैहर वाली है, लोगों का ताता लगता कलकत्ता में काली है। कहीं पर अमरनाथ, कहीं पर अमरनाथ, कहीं चारों धाम सही, बात हो कुंभ की तो जुड़ती अभाव सही। कितने वर्ष बाद पूर्व ऐसा आया है, सभी के दिल को यह आकर ललचाया है। कटता पाप उसका मुक्ति वो भी पाता है, कटता पाप उसका मुक्ति वो भी पाता है, आकर कुंभ में यह डुबकी जो लगाता है। आई भैया हो, देश और विदेश से लोग आकर के महाकुंभ में डुबकी लगाते हैं। अपने आप को धन्य करने के लिए गंगा यमुना सरस्वती त्रिवेणी के जब स्नान कइल जाई तो सारा दुख सारा पाप कट जाई। कहानी के आगे के बतावे के बाद आई भैया बिरहा में एक लाइन तरज लागल बा। कहा अरे बाबा ननद भौजाई वाला मैटर बा। भौजैया ननद जी से कहले बा, अरे अरे ननद हो, अरे अरे ननद सुनावा दिल के बात। लेके आने मनवा साभे सोचे मौका दूसरी नया। लेके आने मनवा साभे सोचे मौका दूसरे नया। कुंभ में नहाई चल के संगम किनारे। अरे सब सोचत बा कि ऐसन मौका दोबारा ना आई। चल के संगम में अपने आप के डुबकी लगा लेवे के बाद 144 साल पे मौका आयल है। आगे कवि के लिखे के पड़ल, आज नहीं पहले युग से कुंभ विख्यात हो।
सब सोचत बा, पूरा देश ई खुशी में बा, ई गर्व में बा कि उत्तर प्रदेश में एगो कुंभ के मेला लगल बा प्रयागराज में। अरे वाह, चलल जाई वहां अपने आप के डुबकी लगावल जाई, जवन तारा पाप बा सब धोआ जाई। हाँ, पाप धोवे खातिर सब नदी के किनारे गइलन, वाह, वाह। लेकिन एक लाइन कवि के और तर्ज देहलन, का देहलन? वाह, मास्टर साहब के बड़ा बढ़िया लाइन बतौलन हा। वाह, वाह। औरतिया अपना पति से कहले बा, सूरज भैया सैया अब की बाजारे जइया जहिया, सैया अब की बाजारे जइया जहिया, मोए ले ले आया ढिलही कटहिया। अरे बाबा, आई और कवि के भाव लिखे के पड़ल। सब लोग खुशी में झूमत बा, सब लोग गावत बा, सब अपना घर से तैयारी करत बा कुंभ जाए खातिर। कवि वे लाइन लिखना मास्टर भैया, सब चलले हो गई तैयारिया, सब चलले हो गई तैयारिया, तब देखा वही संगम के किनरिया। सब अपन पूरा तैयारी करके संगम में डुबकी लगावे खातिर घर से निकल देले हुआ। कभी आगे लिखलन का, हाँ यूपी बिहार एमपी पूरा हिंदुस्तान आवा, देशवा विदेशवा से आवे जन जहानावा। देश के बात का छोड़ा, विदेशों से भी लोग अपने पवित्र होके खातिर अपने प्रयागराज में आवत बा लोग। अरे वाह, कभी आगे लिखलन, हाँ जय जय हर हर के गुजे जय करिया, तब देखा वही संगम किनरिया। अरे वाह, ए भैया अब अपन तैयारी करके निकले माँ, लेकिन कहानी में कुछ मोड़ आ जाता। वाह, वाह, वाह। ए भैया और वो पूरे प्रयागराज में एक साधु नागा बाबा वाह, और सब लोग वो प्रयागराज में आके अपने आप के धन्य होखत हूँ। वाह, वाह, वाह। और वही धन्य होकते होकते ए भैया कहानी मोड़ ले ले। वाह, कुछ लोग फेमस भी हो गए हुआ में। सही बात, कुछ लोग वो प्रयागराज में फेमस भी हो गए ने, जैसे मोनालिसा। वाह, और कुछ दिन पहले वही ग्राउंड में आग लग जात बा, आग लग जात बा तो जान ला जहाँ पतन के लाखों के भीड़ बा वहां पे आग लग जाई तो कि कहाँ भागी भैया। वाह, वाह। सब लोग अपना जान के बचावे खातिर यहाँ वहाँ सब भागत बा, लेकिन उहू केहू के चपेट में आग के चपेट में आके अपने आप के राम के दे देलन। हाय, हाय, हाय। और जो राम के दे देलन वो कष्ट खत्म ना भइल बा, तब से के तगड़ा कष्ट आ गइल बा। वाह, वो कष्ट से वो हादसा से तो पूरे दुनिया की आंख में आंसू आ गइल बा। कोनो कोनो परिवार के 4 आदमी गइलन वो खत्म हो गइल। हाय, हाय। और वो हादसा भइल कैसा, आई कवि के लिखे के पड़ल तर्ज लागल बा। अरे बाबा, कोनो एगो रंगबाज लड़का बा, बहादुर चाचा के नहीं रंगबाज लड़का बा, और कहले बा आहो, ना केहू के डर से बाबूनी ना कोनो मजबूरी में, ना केहू के डर से
केहू के डर से बबुनी ना कोनो मजबूरी में तोहसे प्यारी गजब करे जा हम ही हो भोजपुरी में। लेकिन कभी इतना बढ़िया लाइन दिले हुए बाबा सम समैया परिषद पाके बाबा सम समैया परिषद पाके चल से सब ही सुतले हो। के जाने की किस्मतिया में विधना कब के लिखले हो। अरे कहानी वही प्रयागराज के इलाहाबाद में बाबा सब लोग प्रसाद लेके भंडारा में खाके नदी के किनारे आराम करे चल गए हुआ। जब नदी के किनारे आराम करत हुवन भैया इतने पे तो आफत बड़ी भारी आवत बा। आफत आवत बा लेकिन कभी आगे लिखलन रैन चैन से सूतल बा सब ही एक बजल वो ही रतिया में सुतल लोगवन के ऊपर दौड़े बेकाबू ओही भिड़िया में। ए भैया हो सब लोग प्रसाद लेके जब सुतले इतने में आपदा आइल बा बाबा केहू ना देखत बा कि के सोवत बा कि के जागत बा। सबके ऊपर से रेलम रेल सब जात बा जे ओकरा तरे दबाई सूरज भैया जान बची हो मालिक और उहे भीड़ में यहाँ बराती में अगर 100 मनई में चुन्न मुन्न हो जात बा लोग दौड़त हुआ उहवा तो पतन के लाख आदमी के भीड़ बा कई करोड़ रहने और देश और विदेश सत्तों से आदमी आयल रहने। लेकिन कभी आगे लिखल केहू कहेला करे के ना हनवा जाने से वहाँ एक जने से एक जने कहले कि चला नहावन कराई नहाए चलाए। जब नहाए चल गए वही भिड़िया में कितना बेचारा मर गए ने लिखले कभी एक कहेला करे के जा हनवा एक से एक तब द बेला हो एक जन से। और एक खबर जब पुलिस प्रशासन के मिलल बा कि महाकुंभ में भगदड़ मत गईल बा जब पुलिस प्रशासन सुनले बा तो अपने दल बल से वहां पे पहुंचल बा। जब पहुंचला कलश की ये भैया हो इतना जनता के कैसे संभारल जितना जनता बा ओकर एको गुना तो पुलिस प्रशासन वहां ना हुआ कहां से हम वहीं से होके आवत नहीं। आज बिरहा के रिकॉर्डिंग होत बात ए भैया पुलिस प्रशासन जब देखले हवन इतना बड़ा बड़ा पूरा सब लोग एक दूसरे के दबा के मार देते। जब एक दूसरे मरने और केहू केहू के पुकार करत बा लेकिन केहू सुनत ना बा। सब अपन जान बचावे खातिर खाली भागत बा अपन जान बचा के भागत बा केहू के केहू गुहार ना सुनत बा। कभी एक चुनमुनिया गीत ही में तर्ज लिखलन पत्नी
पत्नी अपना पति से कहले बात समर सिंह के बड़ी बढ़िया गीत, बड़ा हिट गीत रहे। अरे कि गुरही जलेबिया पिकाय पिया मिलावा में, अरे ले ले यहाँ घर में छना कहोई तेलावा में, ले ले यहाँ घर में छना कहोई तेलावा में, गुरही जलेबिया पिकाय पिया मिलावा में। मनोरंजन रहे, लेकिन कहानी इतनी दर्दनाक बा भैया, केहू केहू परिवार के सब खत्म हो गए। टीवी पे छोले बा एक जने बेचारू 9 जने औलन 2 जने खत्म हो गए, 7 जने खाली बचने। भाव लिखले कवि का, हाँ केहू नाही केहू के गोहार सुने मेलावा में, पति के ए साहब बचाला हमारा बेटा के, ए साहब बचाला हमरे बबुआ के, लेकिन कहाँ केहू बचावता। केहू सब अपने आप में व्यस्त बा, अपने जान बचावे खातिर व्यस्त बा। वही जान बचावे में एक एसआई साहब के भी मौत हो गई। खबर पूरे टीवी चैनल पे छोड़े, लेकिन कहे के पड़ल, करुणा भरल हो पुकार वही मेलावा, पुकार वही मेलावा में, केहू नहीं केहू के गोहार सुन मेलावा में। केहू केहू के गोहार ना सुनत बा, कभी आगे लिखलन, भीड़िया के त देख के भैया सब ही बाप पगलाइल, सब ही बाटे खोजत हमर लाल कहाँ बहराइल, तजती हले जनवा तजती हले जनवा स्नान करे मेलावा में। सब कहत बा कि स्नान करे कैल हैं, लेकिन अपने आप के तज दिहले हैं बाबा। अरे तज दिहले जनवा स्नान करे मेलावा, स्नान करे मेलावा में, केहू ना केहू के गुहार सुन मेलावा में। ए भैया, केहू केहू के जब गुहार ना सुनत बा, और पूरा पुलिस प्रशासन भी हैरान बा कि कैसे रोकी। इतने में नेटवर्क वाला सिस्टम तो वहां से खत्म कर दिहल गई, कैसे कि हम प्रयागराज में तब उपस्थित रहनी। नेटवर्क के सिस्टम जब खत्म भइल तो लोग और आफत मचा लेलन कि नेटवर्कवा ना बा, इतने में और जने हेरा गए भैया। जब फोने ना लागे केहू कहां से के पाई, तेरी में कवि के लिखे के पड़ल। नहनवा पैया भारी पड़ गईल, अरे नहनवा नहनवा पैया भारी पड़ गईल, अरे लिहलस मौनी अमास्या के तनायल हर परानवा, नहनवा भैया भारी पड़ गईल। लेकिन सही बात बा, नहनवा पैया भारी पड़ गई। मौनी अमावस्या 29 जनवरी के मौनी अमावस्या के दिन इतना भीड़, इतना जनता, काहे कि कोई पावन पर्व रहे, स्नान करे।
शुभ मुहूर्त रहे स्नान करे के और देश विदेश से सब लोग अले स्नान करे खातिर, लेकिन के जानत रहे कि हम आज अलविदा हो जाए। पाप धोवे खातिर आयल हुए, लेकिन बड़का पाप वहां पे धोवा गइल बा। पूरा परिवार उजड़ जात बा। उन्हीं कितना जने के दादी दद्दा भैया जे गोद में बालक ले ले बा वो हेराइल बा, नहीं तू अपने आप की दुनिया से छोड़ दे ले। एक लाइन तर्ज लिखलन कवि जी, तोहके चढ़ाई भी मैया नारियल चुनारिया होती गंगा दी, तोहके चढ़ाई भी मैया नारियल चुनारिया होती गंगा, बुझल नैया कई पारमा होती गंगा। भक्त देवी माई से पुकार कैले बा, कवि के गजब के लेखनी बा। भक्त माई से कहत बा कि ये माई हमार नैया वही बार कर लगा, लेकिन कवि के भाव में लिखे के पड़ल, घर घर से दिलवा में, घर घर से दिलावा में सज के सपानवा हो नयनवा खातिर, घर घर से साज के हो दिलावा में सपानवा हो नहनवा खातिर, सब ही अइले संगम दिया नवा हो नहनवा खातिर। कवि आगे लिखले मास्टर भैया, आठिया मुनाइल जे कर, आखिया मुनाइल जे कर, टूटल अरमानवा हो नयनवा खातिर, सुतले कैले स्वर्ग के बयानवा हो नहनवा खातिर। ए भैया जे जे वहां पे सुतल सूते के सुतले रह गइल, सूते के जब सुतले रह गई अपने आप पे जब वो विदा कर दिलन भगवान के हाथ में बाबा, कभी आगे लिखलन, व्याकुल हो के परिजन तब जो है वही दीनवा, कवि जी के कितना बढ़िया लाइन लिखलें, व्याकुल हो के परिजन ताबा जो ही वही छीनवा हो कि लसिया छीने, व्याकुल हो के परिजन तब जो ही वही छानवा हो कि लसिया छीने, चिन्हले नया पाना समानवा हो कि लतिया, मेलवा में भइल जैसे मेलवा में भइल जैसे
मौत के अब जानवा हो नहनवा खातिर, हो नहनवा खातिर कितना लोग दिहले बा कफानवा हो नयनवा खातिर, कितना लोग दिहले बा कफानवा हो नयनवा, कितना लोग दिहले बा कफानवा हो नयनवा खातिर। ए भैया पता लागल बा कि 50 से 60 आदमी की मौत हो गई। घायल के तो बात जनी पूछा कितना लोग घायल भइले। और जब पूरा पता वो संगम के जिकर जिकर लाश जब पता लागल बा इनकर लाश बा यहाँ के बा, सब लोग खोजत बा कि हमार भैया कहाँ है, हमार बाबू कहाँ है। बात योगी सरकार तक पहुंचल बा कि महाकुंभ में भगदड़ मच गईल बा, जेमन से इतना जने के मृत्यु और इतना जने घायल हुआ। योगी सरकार के जब पता लगल बात, योगी बाबा भी अपना बयान मीडिया के सामने दे आंख से आंसू आ जाते। काहे ना आंसू आइए भैया, अगर घर के परिवार के कुछ होई तो घर के मालिक के कष्ट होबे करी। इतना करोड़ रुपया खर्चा लगा के महाकुंभ में योगी बाबा सारा व्यवस्था कैले, लेकिन व्यवस्था तन भरे में छिन्न भिन्न हो गई। छिन्न भिन्न जब भइल बा व्यवस्था तब मौत भइल, लेकिन योगी सरकार के ऐलान बा कि हर एक परिवार के 25-25 लाख रुपया देवे के बा। लेकिन हम चाहब कि मृतक आत्मा के भगवान शांति दे, आल्हा में लिखे के पड़ल। धन्य भगवान धन्य तोहरी लिखनिया दाता, राई के तू परिवार करेला सरकार, केहू के देला नाथे सुख के खजनवा तू हो, केहू कहे हीरावा हमर गोदिया में सुतल रहुए, ए साहब खोज देता भइनी हम लाचार, शासन प्रशासन के दोष केहू देता भैया, केहू कहत बा कि शासन प्रशासन में ऐसन कमी के नाते ऐसन घटना भइल बा, केहू कहत बा कि शासन प्रशासन के कुछ चूक भइल बा, लेकिन कहा थोड़ा बहुत चूक रहे जनता के संहारे खातिर। इतना जनता और पुलिस प्रशासन एक गुना भी ना सूरज भैया, और जनता के संहारे खातिर पुलिस प्रशासन रही तबे न संहारी। ए भैया हम चाहत कि जे वहां पे बा अपने आप के सुरक्षित रहे, केहू के बहकावे में ना आवे के बा, जब केहू के बहकावे में ना आई तभी अपने आप के सुरक्षित पाई। और वहां के पुलिस प्रशासन के उतना भी गलती ना बा जितना लोग देते थोड़ के गलती बा, लेकिन ओकरा के अपने आप में एडजस्ट करे के चाहिए। आई खड़ी में कवि के लिखे के पड़ल, अरे रोवे दुख से सबही बाबा दुख मिटाई कैसे, रोवे दुख से सबही दुख मिटाई कैसे, जेकर उजरल बासन सरवा फिर यू जाई कैसे।
संसार उजड़ गईल बा, उ मेला से वो अपना घरे कैसे जाई। कवि के आगे लिखे के पड़ल, कवनो तीर्थ खातिर के खुशियों से जाला, बाकी अब कतही सुरक्षित ना कहाला। अरे यो करके हुकरी का भरपाई कैसे, अरे यो करके हुकरी का भरपाई कैसे, जे करी उजरल सन सरवा फिर जाई कैसे। कि जेकर उजरल बा संसरवा फिरू जाई कैसे। हम तो ये कहा भैया कोनो देवी देवता के स्थान पे जा, लेकिन अपने आप के सुरक्षित रखा, अपने आप के कहल माना। केहू के कहा करबा तो भगदड़ में आके फिर तोहरा के मार दे हैं भाई। भैया हो लास्ट में गुरु घराने के परिचय देते हुए कहे के पड़ल, कुसुम पराग स्वामी दो स्वर्ग में है गमगीन, काशी और सुरेंद्र कहते आवा कैसा दिन। अरे नहनवा भैया भारी पड़ गईल, अरे नहनवा नहनवा भैया भारी पड़ गईल, सूरज ब्रिज रजी कैसे मानी मनवा, नहनवा भैया भारी पड़ गईल। मनवा हो नहनवा भैया भारी पड़ गईल। और आप सभी से विनम्र निवेदन बा कि हमारे चैनल के सब्सक्राइब करके अपन प्यार आशीर्वाद जरूर दी। धन्यवाद।